ओइजे को देवी प्रगट होके कहली कि राजा रुक जाओ राजा। राजा पूछले कि तुम कौन हो? कौन हो? कहले कि राजा मुझे लोग खष्टी माता कहते हैं। हाँ जी। मैं तुम्हारे पुत्र को जिंदा कर दूंगी। हाँ। चलत रहा। मैं तुम्हारे पुत्र को जीवित कर सकती हूँ लेकिन एक शर्त है। क्या? कार्तिक मास में हाँ। तुम्हें छठ का व्रत करना पड़ेगा। छोटी रे मोटी डोमिनर बिटिया भुइयावा लोटे हो के। भारत देश के महान संत शंभु मुनि जी, उनका लड़का के नाम का रहे? राजा प्रियव्रत। हाँ जी। प्रियव्रत जी के बियाह शादी करे के मने ना करत रहे। उनका मन का में लागे भजन कीर्तन में। हाँ हाँ। ओइ लेगो लय लागल पंकज भाई कौन लाइन? छोड़ दो कि ओकरा लागल रे मनवा अरे रहे वो करतार में आ सके दरकार में ना। ओकरा लागल रे मनवा रहे वो करतार में आ सके दरकार में ना। राजा प्रियव्रत से परवी के कोई तो एक दिन कहले ब्रह्मा आई, बबुआ लोना ब्याह रचाई। एक दिन कहले ब्रह्मा आई, बबुआ लोना ब्याह रचाई। काहे खातिर? सुख से बीती समैया, सुख से बीती समैया सकल संग परिवार में आ सके दरकार में। सुख से बीती समैया सकल संग परिवार में नहीं पर संग ब्रह्मा जी के बात मन ले राजा प्रियव्रत। हाँ जी। बियाह हो गई। हो गई। पत्नी घर में अली जेकर नाम का रहे? का रहे? मालिनी। मालिनी। मालिनी जो सही घर में अली हाँ जी। तो कुछ दिन बियाह के बाद उनका एगो पुत्र के इच्छा होखे लागल। हाँ हाँ। तो राजा पूछले कि रानी एगो तो बियाह ना करत रही। हाँ जी। आ कुछ नहीं बात पुत्र खातिर बेचैन हो गई। हाँ जी। काहे खातिर पुत्र चाहिए? काहे? रानी जवाब देता रीनू का हो हतरी? कि एगो अरे होई तन बबुआ गोदिया में जय हो जय हो। अरे खेलई ती राजा जी एगो होई तन बबुआ गोदिया में एगो होई तन बबुआ गोदिया में खेलई ती राजा जी एगो होई तन बबुआ गोदिया में खेलई राजा जी। बाज के नाम मिटई ती जियारा हम देखी जुड़ई थी। अरे मुँह में अरे चुमा ले के मुनवा के कि मुँह में चुमा ले के मुनवा के हेलोई ती राजा जी मुँह में चुमा ले के मुनवा के। प्रभु जी के कृपा भइल। मालिनी के एगो पुत्र के प्राप्ति तो भइल। हाँ जी। बाकी मरल लो पैदा हो गई। केहू के लइका मत होखे। हाँ। बड़ा दुख के बात बा। सही। आ लइका हो के लफुआ हो जाए तो महादुख।
आ लड़का हो के मर जाए। ओहू से बड़का राजा बड़ी कष्ट में होके अपना बबुआ के शमशान घाट की ओर ले जाली। बड़ी कम समय में सुना होता है, कैसे कि हमारे चंदन के सुने के मन नहीं कि लेके मरा लका ललानवा, अरे लेके मरा लका ललाना, राजा यस मसाना कोइले हो झर झर बहले नयना, राजा जी जवाना भइले हो झर झर बहेला नयना, राजा जी जवाना भइला नेरा। जसही राजा अपना बबुआ के गड़हा खोन के दफनावे के कोशिश कैले, ओइजे एगो देवी प्रगट होके कहली कि राजा रुक जाओ। राजा पूछले कि तुम कौन हो? कहले कि राजा मुझे लोग खष्टी माता कहते हैं, मैं तुम्हारे पुत्र को जिंदा कर दूंगी। चलत रहा, मैं तुम्हारे पुत्र को जीवित कर सकती हूँ, लेकिन एक शर्त है, कार्तिक मास में तुम्हें छठ का व्रत करना पड़ेगा, तुम्हारा पुत्र जी जाएगा। अच्छा, लेकिन माई जी याद हो, जौन कहबो तौन करो। और चक्के में देवी दारसाना मधुर बचना कहलिए, चक्के में देवी दारसाना मधुर बचना कहलिए, जियल प्रिय परत के लालाना, जियल प्रिय परत के लालाना, खुशई जहाना भइले। राजा प्रियव्रत के जब लड़का जियल तो घरे घरे जाके इतना खुश बड़े कि पूछत रहे कि के हवे? कहल कि मालिक हम डोमिन बिटिया हुई। अच्छा, कहले कि देखो हमार लड़का जी गइल बा, तोरा से एगो विनती बा। वही जे गीत रहे, छोटी रे मोटी डोमिन रे बिटिया भुइयावा लोटे हो के, बिटिया और घी या के हो अपना गदगद पड़े की। अरे बगलिते के हवे रे? कहलस के मालिकार हम अहिरिन बिटिया है। अच्छा, तोरो से एगो विनती बा। छोटी रे मोटी अहिरिन रे बिटिया भुइयावा लूटे हो के, दूधावाले ओई होए बिटिया और घी या के हो रे बिटिया भुइया हो से काम करो लोटे हो छोटे
से परंपरा चलल पूरे भारत वर्ष में विश्व में छठ के पर्व मनावल जाला। हाँ जी, सही बात, सही बात।